नेपाल रे प्रकृतिर तांडव प्रखर बेगरे माड़ी आसीथिबा बन्या जल घरद्वार पोलो रास्ता घाट ठारू आरंभ करी हाइड्रो पावर प्लांट पर्यंत सबुकिछि धोई नेछि। भयंकर बन्यार दृश्य देखि छाती थरी उठिछि। नेपालर विपर्यय संस्था कहिबा अनुसार गुरुवार सुधा नेपालर भयंकर बन्यारे 165 जनक मृत्यु होइछि। 823 जन निखोज अछन्ति। 823 जनक मध्यरे नेपाली एवं विदेशी उभय अति कम रे 569 पर्यटक अछन्ति। निखोज विदेशी मध्यरे 54 जन अमेरिकीय, 34 जन ऑस्ट्रेलिय, 33 जन ब्रिटिश, 24 जन कानेडीय, 19 जन मालेसीय और 8 जन कोरिय अछन्ति। अनेक कैलाश मानसरोवर तीर्थयात्री थिले। उद्धारकर्मी माने खराब पाग, कादुओ, ध्वंस होइथिबा रास्ता और उच्च नदी स्तर सहित लढुछन्ति। बड़ कथा हेउछि जे चितवान रे 150 किलोमीटर तले 33टी शव मिली, जहाँ दर्शाई जे बन्या पानी बहु दूर पर्यंत लोकंकु बोही नहीं जाइछि। अधिकारी माने विपदपूर्ण बस्तीरू परिवार मानंकु निरापद स्थान को स्थानांतरित करुछन्ति। नदी गुड़िकरे जलस्तर बढ़ुथिबारु निम्नांचलर लोकंकु सुरक्षित स्थान को नेबा सह उद्धारकारी दलंकु प्रस्तुत रखा जाइछि। गुरुतर परिस्थिति को नहीं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेपाल प्रधानमंत्री सह फोन रे आलोचना करिथिबा सूचना मिलिछि। नेपाल रे थिबा भारतीयों सुरक्षा नहीं मध्य नजर रखा जाइछि। भारतीयों सहायता पई टोल फ्री नंबर मध्य जारी करा जाइछि। नेपाल रो विदेश मंत्री शिशिर खानाल संसद रे कहिसंति जे रासुआरे पुलिस ब्यारक धोई जिबा परे 29 जन पुलिस कर्मी और 44 जन सैन्य निखोज अछंती। बन्या सुरक्षा पोस्ट, कस्टम्स, बैंक और अन्य प्रतिष्ठान को मध्य ध्वंस किंबा जलमग्न कर दैछि। प्राथमिक अनुमान अनुसार अति कम रे 19टी सेतु और प्राय 40 किलोमीटर रास्ता क्षतिग्रस्त हो जाइछि। 13टी जल विद्युत प्रकल्प प्रभावित होइछि। 200टी ट्रक नष्ट होइछि। नेपाल सरकार सबुठारु अधिक प्रभावित अंचल को आगामी 3 मास पई दुर्घटना प्रभावित अंचल बोली घोषणा करिसेंति एवं आहतों को मागणा चिकित्सा प्रदान करने निर्देश दैछंति। नेपालर प्रधानमंत्री शाह धैर्य और एकतार आह्वान करिसेंति। नेपाली सेना, पुलिस और आर्म्ड पुलिस फोर्स, हेलिकॉप्टर, ड्रोन, नौका और ग्राउंड टीम मुतयन करी उद्धार कार्य चलाइछंती। चीन राष्ट्रपति सी जिनपिंग निखोजों उद्धार पई संपूर्ण प्रयास करने को कहिछंती। सूचना थाउ कि गतकाली तिब्बतर लेहेंद नदी अंचल रे पहाड़रू बरफ और ग्लासियर बड़ खंड भांगी खसिबा परे नदी रे जलस्तर वृद्धि पाई अवरोध भांगी जिबारु प्रखर बेगरे जलस्रोत तलकू माड़ी आसी किछि सेकेंड रे सबुकिछि ध्वंस विध्वंस कर देइथिला। Oh my god! Oh boy! Lama! खोला है गाइस खोला। Oh my god बाहर बाहर बताओ बाहर। जरेको फुल गई यस्तो पुरै पुरै सिंगै सिंगै
लगे सबे लगे ब्यूरो रिपोर्ट ONA खबर।